बहुत बढ़िया। संदेश शांत रो हृदय माय बिठाणो। वाह पवन जी, बहुत बढ़िया। बहुत बढ़िया। आदरणीय पवन जी पहाड़िया रो घणो घणो आभार। आगले काव्य पाठ सारू मैं आमंत्रित करूं इण गोष्ठी रो संयोजन कर रिया राजस्थानी रा सिरे रचनाकार डॉक्टर गजादान जी चारण शक्तिसुत नाथूसर ने, जका राजकीय बांगड़ महाविद्यालय डीडवाना माय हिंदी रा विभागाध्यक्ष है। मायड़ भाषा राजस्थानी माय आपरी सात पोथियां प्रकाशित, आपरी संपादित पुस्तिका माध्यमिक शिक्षा बोर्ड राजस्थान और महाराजा गंगा सिंह विश्वविद्यालय बीकानेर रे पाठ्यक्रम माय पण चाले। आपरी अखरावता आखर, डॉक्टर शक्तिदान कविया विनिबंध, आस्था री मंदाग्नि, लोक देवता पाबूजी, डूंगरजी जवारजी री छावली, राजस्थानी निबंध संग्रह और आलोक आद कृतियां चावी ठावी है। काव्य पाठ सारू आमंत्रित है आदरणीय डॉक्टर गजादान जी चारण साहब करणीसुत शक्तिसुत नाथूसर। आभार आदरणीय कविया साहब रो। मैं आज री इण काव्य गोष्ठी में एक कविता लाडेसर बेटे माथे सुणावणी चाहूं आपने। बेटियां माथे कवितावां लिखी, लेकिन बेटा स्यूं के अपेक्षा है, एक पिता आपरे पुत्र स्यूं कांई अपेक्षा करे, एक मायत आपरी औलाद स्यूं कांई अपेक्षा करे बेटे स्यूं, उणने लेर आ कविता है, आपने निजर करूं। स्वागत। के थूं म्हारो अरमान लाडेसर, मान सके तो मान लाडेसर। थूं म्हारो अरमान लाडेसर, मान सके तो मान लाडेसर, म्हारो तन मन जीवण थूं है, थूं है म्हारी जान लाडेसर, थूं म्हारो अरमान लाडेसर। और माँ के मायड़ समझ आंख रो तारो, तुझ पर वे कुर्बान लाडेसर, बूढ़ापे बाबुल री लाठी, बतलावे विद्वान लाडेसर। और बहना रो लाखीणू बीरो, बहना खातर भाई कांई हुए, के बहना रो लाखीणू बीरो, थूं वांरो भगवान लाडेसर, कुळ री काण तिहारे हाथां, रखजे इण रो भाण लाडेसर, थूं म्हारो अरमान लाडेसर। रिश्ता री बुणगट हद झीणी, बेटे ने समझाऊं। हाँ। के रिश्ता री बुणगट हद झीणी, जाण नफो नुकसान लाडेसर, बहना बोझ नहीं है बेटा, ए विधना रो वरदान लाडेसर। वाह, वाह। बहना ने बोझ नहीं मानणो, ई वास्ते समझाऊं के रिश्ता री बुणगट हद झीणी, जाण नफो नुकसान लाडेसर, बहना बोझ नहीं है बेटा, ए विधना रो वरदान लाडेसर। अरे दादा दादी कितरे दिन रा, दादा दादी कितरे दिन रा, राखे वांरो मान लाडेसर, आंख झपकतां छूटे ओ जग, फुरकंता फरमान लाडेसर। बीते रात बात रह जावे, बीते रात बात रह जावे, और गात गळे शमशान लाडेसर, ओ दिन छेवट सबने आणू, जाणे सकल जहान लाडेसर। के म्हारी बहू लाखीणी लाला, सबूं ज्यादा समस्या परिवार में आ हुए के सास बहू रे बीच में गड़बड़ हुए। तो मैं म्हारे बेटे ने समझाऊं के म्हारी बहू यानी पुत्र वधू म्हारी, वीरी लुगाई, के म्हारी बहू लाखीणी लाला, समझे कुळ री शान लाडेसर, उणसूं आंट राख मत अड़जे, सुध मन कर सम्मान लाडेसर। उणरो सम्मान करणो पड़ेला। के वा है आधो अंग तिहारो, थारो आधो अंग है बा। के वा है आधो अंग तिहारो, खरे गुणां री खान लाडेसर, रीझ धीज करजे रंग रळियां, वंश वेल विगसान लाडेसर। वाह, वाह। पहली अपेक्षा तो आ है कि वंश री बेल आगे बढ़े, ई वास्ते वीरे साथे रीझ धीज रंग रळी करो। और मेल न खाए विचार मान ले, माने थारो विचार कोनी मेल खावे, हाँ। फिर भी आगे बढ़णो है। तो मेल न खाए विचार मान ले, तो भी तोड़ न तान लाडेसर, समय देख समझा सावळ सर, उणने समझ सुजान लाडेसर। वाह, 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 बहुत खूब। तू समझार बीने समझ के बिगड़ी रा कोई नहीं बेली, सच्चाई आ है के बिगड़ी रा कोई नहीं बेली, सगळा लेवे स्यान लाडेसर, साचे मन वाही संग रहसी, इण तथ ने पहचान लाडेसर। सगळा छोड़ जावेला। हाँ। के सास बहू दोनां री सुणजे। सास बहू दोनां री सुणजे। माँ है तो कांई है? के माँ ममता दरियाव जसोदा, थूं पण उणरो कान लाडेसर, वाह, वाह। उणरी सांस सांस में थूं है, प्राण पोन उनमान लाडेसर। वाह, वाह। तो सास बहू दोनां री सुणजे, सास बहू दोनां री सुणजे, गुणजे रख कर ध्यान लाडेसर, दिल रे संग दिमाग चलाजे, साख फसल सरसान लाडेसर। वाह, वाह, वाह। के मन मीतां संग राख मिताई, और नित प्रत नेह निभान लाडेसर, कुटळाई रो मूंडो काळो, काट कपट री रान लाडेसर। अरे काम करे सो करजे वालो, आछा काम करजे। काम करे सो करजे वालो, गुण रो कर गुणगान लाडेसर, जस वरचस लाटो जग माही, तर तर चढ़ परवान लाडेसर। देखी सुणी करी सो दाखी। वाह। जकी आज ताई अनुभव करी है कि देखी सुणी करी सो दाखी, दाखी अपणू जाण लाडेसर, मान्या माण मिलेला जग में, मन माने तो मान लाडेसर। अरे थूं म्हारो अरमान लाडेसर, मान सके तो मान लाडेसर, म्हारो तन मन जीवन थूं ही, थूं है म्हारी जान लाडेसर। बहुत बहुत आभार। आप सुण्यो। आभार डॉक्टर गदादान जी चारण साहब रो। आपने घणा घणा रंग। आगे रे संचालन सेवन सारू डॉक्टर गदादान जी चारण सूं आग्रह करूं। आभार कवि साहब रो। मैं आग्रह करूं आगले काव्य पाठ सारू श्रीमान करणीसुख जी लखावत टेला, जका राजस्थानी रा भक्ति, नीति, श्रृंगार रे गीतां रा रचयिता रे रूप में घणा चावा ठावा है। आपरी मोकळी रचनावां री ऑडियो, वीडियो सीडियां प्रचलित है, फिल्मी गीत आप लिख्या है और राजस्थानी रे रंग ने जाणता थका मुंबई जियांकली नगरी में भी मायड़ भाषा राजस्थानी री रचना ने लगोलग बढ़ावे। आदरणीय करणीसुख जी लखावत, आग्रह करणीसुख जी लखावत साहब से। आकाशवाणी नागौर सूं।